Please like and subscribe to Nisha's Classics and press the bell icon. उत्तिष्ठ पाण्डुरङ्गेश उत्तिष्ठ रुक्मिणीप्रिय उत्तिष्ठोत्तिष्ठ सर्वेश त्रैलोक्यं मङ्गलं कुरु उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द नन्दानन्द विवर्धन उत्तिष्ठ पण्ढरीनाथ भक्तकार्यं समाचर मातः पयोधितनये जगदादिभूते ब्रह्मादिदेव जननी श्रितदुःखहन्त्री श्रीकृष्णनाथ पदपङ्कजदास्यनिष्ठे श्रीपाण्डुरङ्गदयिते तव सुप्रभातम् सौन्दर्यमार्दव कृपादिगुणालये च मातः स्वभक्तजनकल्पलते प्रसन्ने श्रीरुक्मिणीति विदिते हरिलग्नचित्ते श्रीपाण्डुरङ्गदयिते तव सुप्रभातम् विघ्नेश सूर्य शिवशक्तिधनाधिपेश वागीश वायुविबुधेश मरुद्गणाद्याः त्वद्वारिबद्धकरसम्पुटतः पठन्ति श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् नारायणाङ्घ्रिसरसीरुहजासुनीला गोदावरी शरयूभिमसमुद्भवाङ्गाः नद्यप्रसन्नसलिला जगदुप्रभाते श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् प्रह्लादनारदशुकार्जनपुण्डरीक व्यासाम्बरीश बलिशौनकभीष्ममुख्याः तत्पादपद्ममकरन्दरसानुसक्ताः श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् पूजन्ति कोकिलमिषेण मुदात्र सिद्धाः नृत्यच्छिखण्डिमिषतो मुदमावहन्ति गुञ्जारवेन मधुपापदपङ्कजरक्ताः श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् पद्यात्मपार्श्वगतगोपिगणाङ्गनस्था गाढानुरागभरतो बतमुक्तकेशी सद्मस्थिताश्च मृदुकेलिशुका पठन्ति श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् त्वत्सङ्गिसङ्गिजनसङ्गमनीषया च त्वत्पादधूलिकनमञ्जनलब्धुकामाः देवास्त्वदत्र नगरे तृणलोष्टदेहाः श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् वायविघ्नशक्रविधिशङ्करसोममुख्या देवाससिद्धऋषिकिन्नरबन्दिमुख्ये त्वत्क्षेत्रवाससमुपासनलालसा वै श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् सौवर्णपद्मकरवीरसुपारिजाताः खरजूरचूतबदरीसुखपित्तवृक्षाः त्वां स्वीयपुष्पफलसम्भृत ऊवजन्ति श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् यस्याङ्घ्रिकञ्जयुगसम्भवसीधुपान् पुष्टान् विलोक्य सुजनान् विबुधालशन्ति मर्ते जनुर्निरतिचायि सुखाप्तिहेतु श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् पित्रोश्च सेवनरतं निजभक्तवर्यं श्रीपुण्डरीकमनघं शुभकृत्तमं तं पुष्पावरेर्वससि देव सदास्य भूमौ श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् माण्डवकन्वरुभुशङ्खमृकण्डसूनु व्यासत्रिकश्यपवसिष्ठपराशराद्याः क्षेत्रप्रदक्षिणकरा प्रवदन्त्ययुषायाम् श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् त्वन्मन्दिरस्थशिखराग्रनिरीक्षणेन तत्प्राप्तवारिनिकरेषु सुमञ्जनेन प्राप्ताकृतार्थपदवीं स्तवमुज्जगन्ति श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् पद्मञ्च कुण्डलमथपी च चन्द्रभागा तीर्थानि पापहरणानि सुपुण्यदानि त्वत्क्षेत्रभूमिमधिगम्य रटन्ति कल्ले श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् श्रीनारदः सरसिजसम्भवजातजाया दुर्गा च विश्वजननी भुवनेश्वरी च त्वद्वारदेशमधिकृत्य पठन्त्युषस्सु श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् श्रीपाण्डुरङ्गहरवन्द्य त्रिद्रष्ट्रघातिन् श्रीपुण्डरीकमुनिवर्यवरप्रदायिन् श्रीरुक्मिणीश बलदेव सुपूजिताङ्घ्रे श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् मन्दातिमन्दरतिपापरताल्पचित्त
संसारसागरसमुद्धरणावतीर्ण मायापते यदुपते जगदेकबन्धो श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् श्रीपाण्डुरङ्गनिक्लेशधनुर्धरोऽसि क्षेत्रं धनुश्शरवरस्तव चन्द्रभागा लक्षं समस्तशमलं निजबोधनाश्रम् श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् उत्कर्षिणी च विमला च क्रियाथ ज्ञाना योगा तथा वितथानुग्रहेशना च प्रभवीति शक्तिनवकं गिरतीस्तवं ते श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् श्रीपुण्डरीकमुनिरत्तमृदासने ते पादारविन्दयुगलं सममेव नाथ नासाग्रदृष्टिकटिहस्ततया स्थितोऽसि श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् श्रीवत्ससन्मकरकुण्डलकौस्तुभाश्च पीताम्बरं तुलसीदामदरोथ पद्मम् एतानि भूषवराणि तवाश्रितानि श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् आषाढकार्तिकस्ते तव देवयात्रा चैकादशी व्रतमलं हरिनामद्घोषाः एतै प्रसीदसि सदा भगवन् स्वभक्तान् श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् निर्माणरक्षणविनाशकरोऽस्यथापि कर्तत्वभावरहितोऽसि सदा व्ययोऽसि श्रीरामकृष्णनरसिंहकृतावतार श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् श्रीपौण्डरीकनगरं किल चन्द्रभागा श्रीविष्णुपादसुषमापुलिनं च नद्याः एतत्त्वदीयवसते शुभनामशेयम् श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् ज्ञानेशनाथ जगमित्रतुकानिळोबा नामाजनी सुकुमिरादिसमस्तसन्ताः श्रीविठ्ठलेश तव पादयुगं प्रपन्नाः श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् अस्मत्कुलाग्रजननास्तव भक्तवर्या गुण्डाख्यसद्गुरुवराश्च तदीयवंशाः सर्वे प्रभातसमये प्रपठन्ति नित्यम् श्रीपण्ढरीपुरपते तव सुप्रभातम् श्रीपण्ढरीपुरपतेरिह सुप्रभातम् ये श्रद्धया प्रतिदिनं मनुजा पठन्ति ते पाण्डुरङ्गकृपया हरिपादपद्म भक्तिं समाप्य निजबोधयुता भवन्तु। तव विठ्ठलदसोऽहं चन्द्रशेखरनाम भाक् सुप्रभातस्तवं भक्त्या त्वत्प्रपार्थं समर्पये इति श्रीचन्द्रशेखरमहाराज देगलूरुकर विरचितं श्रीपाण्डुरङ्गसुप्रभातं सम्पूर्णम् कुण्डलीकवरदा हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु गुंडा महाराज की जय, सद्गुरु हरि महाराज की जय।